खां पोइ हिन ॻोठ जो कमदार आहियां। नवाब साहब जी हर शइ मुंहिंजी आहे अॼु खां पोइ। फलांत थींदा हिक हिक खां हिसाब वठंदुमि। जंहिं मूंखे हिसा ॾिना आहिनि हिसाब वठंदुसि। कमदार टपड़ खणी वियो, हुनजो नाम निशान मिटिजी वियो ऐं कंहिं बि कमदार जो पासो वरितो आहे न उन सां घटि न थींदी, घटि न थींदी। वाह हाणे सिकू वाह, जवान जा पुट वाह। वाह जी कई थी कमदार सां। असली कमदार जो नालो ई गुम करे छॾी। नांग जो वेर पुराणो न थींदो आहे। अञा ॻाल्हि किथे पई आहे। अञा हिसाब पुराणा वठिबा। ॿुधो अथमि त सुभाणे कमदार जी धीउ जी शादी आहे। छा मूमल जी शादी शमन सां थी रही आहे? न यार, शमन त कॾो को कमदार जे हथनि मां हलियो वियो। त पोइ बस यार, मूमल जी शादी कमदार कंहिं ॻोठाणे सां कराए रहियो आहे। पोइ त तोखे हेफ़ हुजे जो हेतिरनि यारनि जे हूंदे पखी तुंहिंजे हथनि मां निकिरी वियो। कीअं पखी निकिरी वेंदो? फलांत थींदा, फलांत थींदा। वेही ॾिस पोइ मुंहिंजी सियासत खे, कीअं थी मुंहिंजी सियासत बोलाटियूं खाए। जॾहिं कमदार जी मूमल सेज जी ज़ीनत बणबी पोइ सॼे ॻोठ खे घेरो कंदासीं। पोइ ख़बर पवंदी कमदार जी। हाणे ॻाल्हि कई अथई न मुड़सनि वारी।
कंहिंजा झूमर छिड़ी पवंदा, कंहिंजा छत्र मथे तो किरी पवंदा, कोई भी पंहिंजी जाइ तो चिरियो पियो त पुरज़ा पुरज़ा करे छॾींदो सांस, छो जो सॼो ॻोठ धाड़ेलनि जे घेरे में आहे, घेरे में आहे। भले आसमान उथली पे, ज़मीन फाटी पे, भले क़यामत अची वञे, लेकिन मूमल सिक्को जी थींदी, सिक्को जी थींदी, सिक्को जी थींदी। सिक्को जॾहिं चाहियो आहे, जंहिं वक़्तु चाहियो आहे, तीअं थियो आहे। सालनि खां वठी अंदर में इहा बाहि थी भरे, जेसिताईं तोखे पंहिंजो न बणाईंदुसि, तेसिताईं मुंहिंजे अंदर जी बाहि न विसाऊं बि। मुंहिंजी मूमल, अॼु मां तोखे पंहिंजे शाहो यार जे बेले में तोसां धूम धाम सां शादी रचाईंदुसि। उथ! दिलबर यार, और तू तो मुझे दोस्त है। ये सब छा है यार? ही छा थो करे तू? पुलिस कहीं दोस्त यार ना आहे हूंदी। मूं लाइ सिर्फ़ु हिकिड़ो ई रस्तो बचियो, तव्हां सभिनी धारनि खे गॾु करण जो। तंहिं करे मजबूर थी मूं सॼो ई ड्रामो रचायो आहे। तूं छा थो सम्झे त पुलिस धारनि जे घेरे में न सिकू न, तूं ऐं तुंहिंजा सभु धाड़ेर पुलिस जे घेरे में। हल हली पंहिंजी ॿार साथियुनि खां हथियार फिटा कराए, न त तव्हांजा सभई साथी पुलिस जे गोलियुनि जो खाज बणिजी वेंदो। चाचा कमदार, तुंहिंजी वॾी महिरबानी। तूं असांजे फर्ज़ निभाइण में पंहिंजी हयाती ज़िंदगी ख़तरे में विझी करे असां सां साथ ॾिनो आहे। तुंहिंजी वॾी महिरबानी चाचा। सूबेदार साहब, तव्हांजो ही गुलाब हिन धरतीअ तां चोरीअ खे ख़त्म करण जे लाइ पंहिंजे हयाती त छा, पंहिंजा बच्चा, ॿार ऐं रत सत बि क़ुर्बान करण लाइ तयारु आहे। मूं एसपी साहब खे चयो हो त मां पंहिंजो ऐं पुलिस जो फर्ज़ अहिड़ो पूरो कंदुसि ऐं मां पंहिंजो नालो तारीख़ में लिखाए वेंदुसि त जीअं दुनिया मुंहिंजे इन प्लानिंग खे मिसाल तौर यादि कंदी। हल हली ॿार पंहिंजे साथियुनि खां हथियार फिटा कराए। हल अखियूं पटे गौर सां ॾिस, तूं ऐं तुंहिंजा साथी पुलिस जे घेरे में आहिनि या न? तो असां सां गद्दारी त कोन कई आहे। गद्दारी मूं कोन कई आहे शाहू, गद्दारी त मूं सां थी आहे। शाहू, पंहिंजे साथियुनि खां हथियार फिटा कराए, न त अॼु मौत तुंहिंजे साम्हूं आहे। शाहू, हथियार फिटा कर, न त सभु मारिजी वेंदासीं।
कमीना केड़ा तो वञी ॾिस मामा पाणी हाणे चोट ते चढ़ी वियो थी मूं महिल मुंहिंजी अथी दुनिया जी का बि ताक़त मूं महिल खां जुदा मूंखे नथी करे सघे हट परे अरे हेतिरो बर्बाद थियो आई अञा नथो मुड़ी मां बर्बाद न थियो आहियां मामा तो ही सांग रचाए पंहिंजी बर्बादी खे आवाज़ ॾिनो आहे हट परे थी मामा कुत्ते जो मौत मरण चाही तो राचे इंस्पेक्टर दिलबर खान तो पंहिंजी जान जी कुर्बानी ॾेई हिन हेॾी वॾी खूनी जंग में सॼी पुलिस डिपार्टमेंट जो मान मथां कयो आहे सॼी क़ौम तोखे सलाम थी करे कमदार असां हिन हेॾी वॾी खूनी जंग में तुझे साथ जा शुक्रगुज़ार आहियूं मिस्टर मुश्ताक यस सर शहीद के खणाए थाने ते पहुंचो जी सर अम्मा शमन टीवी ते गानो पियो गाए अम्मा उथी न जल्दी जल्दी उथी अम्मा ने हली ॾिसो शमन टीवी ते गानो पियो गाए हा अम्मा मुंहिंजो पुटु हा अम्मा मेरा वीर बदू जी असांजो तो सपनो लासे तो के हमेशा खुश रखे असां दुआन खां वधी ॾेई सघूं छा था छा ॾेई सघूं न रो न रो अल्लाह से खुश रखेस ये आहे मुंहिंजो घर तोखे मुंहिंजो शहर पसंदि आयो कपिड़ा तो सुठा लॻी न बिल्कुल मैं तो करे सोचो ही न हो तुम्हारे ना कपड़ा पाईंदस
वे सच ॿुधाए तुम भी जन्नत में रहे तव्हांजो ॻोठ बि त जन्नत जहिड़ो आहे। हिते जी नकली ज़िंदगी खां हुते जी असली ज़िंदगी बहितर आहे। जिथे गायब आहे उते केड़ी मार हलदासूं? पाण अॼु कंहिं शानदार होटल में मानी खाईंदासीं। तूं बाथरूम हथ मुंहुं धोई वठ। बाथरूम? ख़बर अथई असीं व्यंजन जी जाइ खे बाथरूम चवंदा आहियूं। हिना त तूं हिते बि पहुची वे? डैडी शमन खे हिते मुंहुं घुरायो आहे। छो घुरायो अथई? डैडी ही तमामु बहितरीन सिंगर आहे। सिंगर आहे त असीं छा करियूं? मां चवां थो मुंहिंजे घर मां निकिरी वञ। गेट आउट। नवाब साहब हिन वक्त मां रात जो काॾे वेंदुसि? आई से गेट आउट। डैडी प्लीज। और यू शट डैडी अप। प्लीज। डैडी शट अप। सजण साईं मिठा माण्हू, सजण साईं मिठा माण्हू, हो ग़रीबनि जी तोखे पारता, ॾिसी तोखे जीअन जेके प्रीतन जी तोखे पारता। सजण साईं मिठा माण्हू, ग़रीबनि जी तोखे पारता, तुंहिंजे दर्शन जा दीवाना, सुबुह असांजी तुंहिंजे दर ते झलियूं झोलियूं बीठा आहिनि, तन फ़क़ीरनि जी तोखे पारता। सजण साईं मिठा माण्हू, ग़रीबनि जी तोखे पारता। सजण साईं मिठा माण्हू, हो ग़रीबनि जी तोखे पारता, ॾिसी तोखे जीअन जेके, ॾिसी तोखे जीअन जेके, ओ प्रीतल जी तोखे पारता, तुंहिंजे दर्शन जा दीवाना, सुबुह असांजी तुंहिंजे दर ते, तुंहिंजे दर्शन जा दीवाना, सुबुह असांजी तुंहिंजे दर ते झलियूं झोलियूं बीठा आहिनि, तन फ़क़ीरनि जी तोखे पारता। अमीर बणजण जा ख्वाब ॾिसण खां के महसूम जिंदगी खे बर्बाद करण जो अंजाम समझी सघी थो? इश्क जी राह में न समझ हूंदी आहे न सोच, न अमीरी हूंदी आहे न ग़रीबी हूंदी आहे, वाड़ वांगुरु माण्हू वही वेंदो आहे। लालच जे आड़ में अची सच्चाई जो ढंढोरो ॾियण सां को पितल सोन कोन थो बणिजी सघे शमन। हिना खे हासिल करण जे लाइ तोखे मौत सां खेॾणो पवंदो, मौत सां। ख़बरदार जो वरी बि कंहिं कदम रखियो अथई। हलो वञी था। मौत त उन्हनि लाइ हूंदो आहे जेके ज़िंदगी जी तमन्ना रखनि। जलंदड़ खाक खे तूं कहिड़ी थो बाहि लॻाइणु चाहीं? वञ पंहिंजो घस वठि, असां अशकनि खे न सता, असां त पंहिंजो इश्क पिया ॻोल्हियूं। मिलिया त मिलंदियास, न त घोरी जान जतन तां। अच काशिफ अच। वे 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 काशिफ अच दोस्तां। इलाही ॻाल्हियूं कयूं। शराब जे नशे में अची पंहिंजी तक़दीर सां हथचड़ा न कजां। हिना मुंहिंजी आहे, ही मुंहिंजी रहंदी अंकल। दौलत जे अंधे खोड़े ते वेही कंहिंजी दिल खे एॾो कमज़ोर न समझजां। मां सम्झां थो अंकल,
त तव्हां दौलत प्यार ऐं ताक़त जे समूरनि तजुर्बनि मां गुज़रिया आहियो। ऐं मां इहो बि ॼाणा थो चाचा त जवानीअ जे तूफ़ान जे साम्हूं हर शइ सुकनि पननि वांगुरु विखरी वेंदी आहे। अॼु मां पंहिंजे हिजाबनि जा सभु बंधन तोड़े तुंहिंजे गिलास सां गिलास मिलाए नातनि मोहब्बतनि ऐं रिश्तनि जो दरवाज़ो खोले रहियो आहियां। मां मुंहिंजे तजुर्बनि जे छॾियल पेरनि जे निशाननि ते हलण जो ख़्वाहिशमंद आहियां चाचा। तोखे त ख़बर आहे त मुंहिंजी धीउ हमेशा फिज़ा में आज़ाद पखियुनि वांगुरु उॾामी आहे। मां हर उहा बाहि विसाए छॾींदुसि जंहिंसां हिना खे सेक अचे। तुंहिंजे प्यार सिर झुकाए छॾियो न त झुकण जहिड़ो मां कोन हुम। तुंहिंजे प्यार सिर झुकाए छॾियो न त झुकण जहिड़ो मां कोन हुम। झुकण जहिड़ो मां कोन हुम ईअं कंहिंजी सजण सां दोन हुम। तुंहिंजे प्यार सिर झुकाए छॾियो न त झुकण जहिड़ो मां कोन हुम। तुंहिंजे प्यार सिर झुकाए छॾियो न त झुकण जहिड़ो मां कोन हुम। यार शमन, ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे। हिन तुंहिंजे लाइ ज़हर खाई छॾियो आहे। हुनखे हींअर अस्पताल खणी पिया वञनि। सदके पंजतन पाक जे मुंहिंजी मदद कर। सेवाणी सरकार मुंहिंजे प्यार खे ज़िंदगी ॾे, मुंहिंजे प्यार खे ज़िंदगी ॾे। Dr. Saab, Ranveer Sarum, she is expired. डॉक्टर शी इज ऑलराइट। हिन ठीक त आहे डॉक्टर। नवाब साहब, मां अवांजी हिना जी ज़िंदगी बचाए न सघियुसि। जिस्म में सॼे में ज़हर फैलिजी वियो। मूं कोशिशि त ॾाढी कई पर आई एम वेरी सॉरी। काशिफ, काशिफ डॉक्टर छा पियो चए? काशिफ, हाँ अंकल, डॉक्टर सच पियो चए। अंकल, हिना हमेशा लाइ असांखे छॾे वई। अंकल, हिना हमेशा लाइ हली वई। अंकल, हिना
दर्दन आ मजबूर कयो मां तो दर आयो आहियां। दर्दन आ मजबूर कयो मां तो दर आयो आहियां। रोई रोई सेवाणी तो तोखे हाल ॿुधायां। अंगण अची तुंहिंजे दर ते थो रोज़ धमालूं पायां। प्यार रुलायो आ होश मुंह विञायो आ मस्त कलंदर लाल समान आयो आहियां तुंहिंजे दर ते दर ते दर ते। इश्क नचायो आ इश्क जलायो आ मस्त कलंदर लाल समान आयो आहियां तुंहिंजे दर ते दर ते दर ते। दर्दन जो मां आहियां मारियल दर्दन जो दरमान कर। दर्दन जो मां आहियां मारियल दर्दन जो दरमान कर। मुंहिंजो लालण प्यार बचाए मूं ते तूं एहसान कर। सदके मंज़िल पाक जो मुंहिंजी मुश्किल तूं आसान कर। दुनिया धिकारियो आ तोखे मूं पुकारियो आ मस्त कलंदर लाल समान आयो आहियां तुंहिंजे दर ते दर ते दर ते। इश्क नचायो आ इश्क जलायो आ मस्त कलंदर लाल समान आयो आहियां तुंहिंजे दर ते दर ते दर ते। नवाब साहब सच चवंदा आहिनि त मारण वारे खां जीआरण वारो वॾो आहे। हिन खे मौत खां पोइ नई ज़िंदगी मिली आहे इहो हिकु मौजज़ो आहे। असांजी मेडिकल साइंस त बिल्कुलु ई ख़तमु थी वई आहे। असीं सभु इन मौजज़े ते हैरान आहियूं। बहरहाल अव्हांखे हिन जी नई ज़िंदगी मुबारक हुजे। डॉक्टर साहब वाकई दिस इज़ मैरिकल। ही हिकु मौजज़ो आहे डॉक्टर। मूंखे पंहिंजूं सभु विञायल ख़ुशियूं मिली वयूं। हिन खां वधीक मूंखे छा घुरिजे। थैंक यू डॉक्टर थैंक यू वेरी मच। डॉक्टर साहब मां हिन सां मिली सघां थो? डॉक्टर साहब हाँ काशी साहब हिन बिल्कुलु ठीकु आहे। तव्हां हुन सां मिली सघो था। अंकल मां वञी सघां थो? अंकल हाँ पुट तूं वञी हिन सां मिल। मां अचां थो। थैंक यू अंकल। मां अचां थो। थैंक यू। कंहिंजो एतिरो इंतज़ारु कंदो आहे।
रोई रोई तो पंहिंजा कहिड़ा हाल कया आहिनि। न मानी थी खाई, न के कम में दिल थी लगे। मां त अॻे ई बीमार आहियां ऐं तुंहिंजे रोज राड़े खे ॾिसी त मां वेतर झुरी पई आहियां। अम्मा तू समझी थी त ॼाणी वाणी थी कयां। अम्मा पंहिंजे वस में न आहियां। मूंखे अलाए छा थी वियो आहे, अलाए छा थी वियो आहे। धीअ तोखे पंहिंजो पाण संभालणो पवंदो। ज़िंदगी में त ॾुख ई सुख हूंदा ई आहिनि। तुंहिंजे रोअण सां शमन वापसि अची तो कोन वेंदो धीअ, पर रब साईं कंदो त हिकु न हिकु ॾींहुं शमन ज़रूर ईंदो, ज़रूर ईंदो। धीअ तू रो न, बगिरा मानी जा लिखा। अम्मा मूंखे बुख कोन्हे, मूंखे पंहिंजे हाल ते छॾे ॾे। मां तोखे पंहिंजे हाल ते कीअं छॾियां धीअ। मूंखे तुंहिंजा इहे ॾुख बर्दाश्त नथा थियनि, नथा थियनि धीअ। अम्मा अल्लाह जे वास्ते मूंखे पंहिंजे हाल ते छॾे ॾे, पंहिंजे हाल ते छॾे। जेकॾहिं तोखे मरण जो एतिरो ई शौक़ु आहे त पोइ तूं भले मरी वञ। मां छा थी करे सघां, मां छा थी करे सघां, कुझु बि नथी करे सघां। Hannah, my sweetheart. Hannah, तोखे नई जिंदगी मिली, तोखे खुशी थी है। है मूंखे इहा ख़बर आहे त तूं बि शमन सां प्यार थी करीं। मां पंहिंजे कौल इक़रार जे हथां मशगूल आहियां। मां काशिफ जे ख़ानदान वारनि सां तुंहिंजी शादीअ जो वाइदो करे वेठो आहियां। हिना अॼु मां हिकिड़ी अहम ॻाल्हि खणी तो वटि आयो आहियां। हिना मुंहिंजे हिकिड़े हथ में इहा पग आहे ऐं ॿिए हथ में पिस्टल आहे। हिन इहे ॿई शयूं मां तुंहिंजे हथ ते रखां थो। तूं चाहीं त पंहिंजे पीउ खे मारे सघी थी ऐं तूं चाहीं त पंहिंजे पीउ जी इज़त बचाए बि सघी थी। हिन हाणे इहो फ़ैसिलो तोखे करणो आहे। तव्हां मूंखे ज़िंदगीअ चौहाठे ते बीहारे छॾियो आहे। तव्हां खटियो, मूं हारायो। मां पंहिंजे पीउ जी लाश जे मथां पंहिंजी ख़ुशियुनि जो ताजमहल नथी बनाइणु चाहियां।
जे तव्हां इन्ही में राज़ी आहियो त मूंखे तव्हांजी हयाती घुरिजे। इज़तदार नियाणियूं पंहिंजे पीरनि जूं पॻूं ईअं ई बचाईंदियूं आहिनि। तो अॼु मुंहिंजी पॻ बचाई आहे। मुंहिंजी पॻ ई न पर सॼे ख़ानदान जी इज़त बचाई आहे। पुट, मां तुंहिंजो तमामु घणो एहसान मंदो आहियां। थैंक यू वेरी मच। यार असानू जानदा नहीं, असां ज़ोरी यार बने दे खबर होंदी इन बेकदरां दी, असां यारी मूल न लादे प्यार वसन घर अपने यार वसन घर अपने असरो रो हाल विने दे गुलाम फरीदा इत्थां टुर चलिए गुलाम फरीदा इत्थां टुर चलिए साकूं बेकदरे रण न दे। रेस्ट शमन एतरी मेहनत कंदे त थकजी पवंदे। सर असांजी क़िस्मत मां त हाणे निंड उॾामी वई आहे। हिननि अखड़ियुनि खे त उजागनि जी आदत पइजी वई आहे। उदासियूं दिलि में घर करे वियूं आहिनि। मुंहिंजो महबूब अलाए जे किथे हूंदो। शमन, अॼु तुंहिंजे महबूब जी शादी थी रही आहे, तोखे ख़बर कोन्हे? हाणे त मूंखे पंहिंजी ख़बर कोन्हे। कंहिंसां प्यार कयुमि, कंहिं बेवफ़ाई कई। हिन बेवफ़ा शहर में अची कहिड़ी ख़बर त मां रुली वेंदुसि। तूं छो रुली वियो आहीं? अलाह साईं त तोखे सभु कुझु ॾिनो आहे, दौलत, अमीरी, आवाज़, ॿियो तोखे छा खपे? अहिड़ी दौलत खे छा कंदुसि जंहिंमें मुंहिंजो प्यार लुटिजी वियो, बर्बाद थी वियो, ख़तम थी वियो। केॾा पियो वञे? बस वञा थो तो बेवफ़ा जो आख़िरी दीदार करणु। गुल में
शमन शमन खुदा के वास्ते शमन तू शेर न बन शमन तू शेर न बन तू तो तेरी जिंदगी ने गोठ में गुजारे हुए शमन शेर वाला मानो तू कौन सा चीज दे शमन खुदा के वास्ते शमन खुदा के वास्ते तू रुली विंदे शेर वाला मानो डाडा बेवफा थे कम निकरी दे तो के चले चली जा शमन शमन मुल तो सच चयो शहर वारा बेवफा हुंदा तुझी वफा सच्ची आहे जंहिं शहर में मूंसां बेवफाई थी उन शहर खे हाणे छा कंदुसि मूंखे माफ़ कजाए मुमल तुंहिंजे प्यार खटियो मुंहिंजे प्यार हारायो मुझे प्यार हरायो यार जानदा असां सोरी यार बने दे खबर होंदी इन बेकदरा दी असां यारी मूल न लागे प्यार वसन घर अपने प्यार वसन घर अपने असरो रो हाल बने दे गुलाम फरीदा गुलाम फरीदा इत्थां टुर चलिए गुलाम फरीदा इत्थां टुर चलिए साकूं बेकदरे तुझे दिल जी राड़ी तुझे पैर जी मुंबल मुझे माफ कर मां दौलत जे नशे में अधो थी हुयोस शहर वारनि जे कूड़ल दिलासर ते इतबार करे वेठुसि हुन खुद गर्ज़ औरत मूंखे ख्वाबनि में गुम करे अहिड़ो त जादू कयो जो मां तुंहिंजे सचे प्यार खे विसारे वेठुसि केॾी न तूं अज़ीम औरत आहे हिन तूफ़ाननि ज़िलज़लनि सां मुंहुं ॾेई करे मूंखे विसारे न सघी अच मूंसां सीने सां लॻी मूंखे भाकुर पाए त जीअं हमेशह लाइ हिकु थी वञो
सजण साईं मिठा माण्हू, सजण साईं मिठा माण्हू, हो ग़रीबनि जी तोखे पारता, ॾिसी तोखे जियनि जेके प्रीतनि जी तोखे पारता। सजण साईं मिठा माण्हू, ग़रीबनि जी तोखे पारता, तुंहिंजे दर्शन जा दीवाना, सुबुह सांझी तुंहिंजे दर ते झलियूं झोलियूं बीठा आहिनि, तन फ़क़ीरनि जी तोखे पारता। सजण साईं मिठा माण्हू, ग़रीबनि जी तोखे पारता। सजण साईं मिठा माण्हू, हो ग़रीबनि जी तोखे पारता, ॾिसी तोखे जियनि जेके, ॾिसी तोखे जियनि जेके, ओ प्रीतनि जी तोखे पारता। तुंहिंजे दर्शन जा दीवाना, सुबुह सांझी तुंहिंजे दर ते, तुंहिंजे दर्शन जा दीवाना, सुबुह सांझी तुंहिंजे दर ते झलियूं झोलियूं बीठा आहिनि, तन फ़क़ीरनि जी तोखे पारता। सजण साईं मिठा माण्हू, हो ग़रीबनि जी तोखे पारता, ॾिसी तोखे जियनि जेके, हो प्रीतनि जी तोखे पारता।